खेतेमा कागेचा ढोर। मत कर ए भारती गोर, तारे खेतेमा कागे ढोर। मत कर ए भारती गोर, तारे खेतेमा कागे ढोर। मत कर ए भारती गोर, तारे खेतेमा कागे ढोर। मत कर ए भारती गोर, तारे खेतेमा कागे ढोर। मत कर ए, कर ए गोर, तारे खेतेमा कागे ढोर। कुण तोन बाप छ, कुण तोन याडी। दूध लाई तू नव नाडी। अरे। आता भलो मत कर ढोर, तारे खेतेमा कागे ढोर। मत कर ए भारती गोर, तारे खेतेमा कागे ढोर। लोक तमासो तो हुबेती देखरेच, पण गम्मत अस। हा। मत कर भारती घोर। तारे खेतेम कागे ढोर। हाव नी। बगर माटीर दूध कत्ती लायची, का वचवच कररीची तू? हाव नी, हाव नी। कत्ती गियोडी उडी। बगर माटीरो पाना केन फुटोतो? केन फुटोतो? तू बाप छेनी, याडी छेनी करन केती हिंडेची। हा, हा, हा। अरे जे नऊ नाडी केरेचा, उ स्तन केरेचा, हा वा। उ पाना कु फुटो? हाव नी। मत कर ए भारती गोर, तारे खेतेमा ढोर। मत कर ए भारती गोर, तारे खेतेमा कागे ढोर। माटी वेतो जना बेटो शिकारेना, कुण लायो कुण दिनो बाप याडी वना, पाष्ट पाकोळीरो ब्रह्म किती लाई भेना। हा, मत मारा करू करा तो। तारे खेतेमा कागे ढोर। का करे लागे आबा ढोर, तारे खेतेमा कागे ढोर। अरे, कुणसे युगेर वात करीची? हाव नी। कतेरो बरस्पती लाई। हा, हा, हा। कुणसे युगेरो बरस्पती? हा, हा, हा। वरे आंगेर धरती उत्पन्न वेमेली जको वात चात छ। हावा। अन वर लाताळी कतेर भस्म्यासुरेन लान तयार कररीची। हावा। केन केन चोर ठेरारीची तू? हाव नी। हा? हा। खरो का अभ्यास करमेले जेन अभ्यास हुच सकेरो। वा, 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 वा। बराबर। हाव नी। कतरी को भागवते मायरोच कच, हा, हा, हा। वतेरोच कच। हा, हा। हा? तीन बेटा पूछरेचा याडी कुण भेना, बाप वेतो जना मन निर्माण करना, आखरी पर दोई बेटा चले गे मरना। कन्या तो घावया बिना घोर, तारे खेतेमा कागे ढोर। कहा करो कराची घोर, तारे खेतेमा कागे ढोर। अन शेवटन भजन कसो बोली? हा। रामकृष्ण हरी, तू बाई छी नी? हाव नी। तारतुन गाणी तू। सीता कृष्ण हरी के दे रोनी। तारतुन गाणी तू। हा। दोन विषय दे मेलाच बाईरो। हा। बाईरोच भजन बोल। हा, हा, हा। अभंग केरो विठ्ठलेरो, रुक्मिणी कनी। हाव नी। अन तू बाई छी क माटी कुवळ कु कच। हा? अर्धांगी बेटी वेरी जेन पार्वती। जग निर्माण कीधो देख जग जेती। माया उत्पन्न हुई देख बगलेती। जनाती तो मळ। भारती बिना आज भी अभंगेम देख अर्धांगी पार्वती कहा कच? हाव नी। हाव विश्लेषण कनेरो छ? हावा। कतेरो छ? हा। जेर डाई भुजे माहिती जेन महाविष्णु केरेचा। हावा। वर डाई भुजे माहिती गुरुजी। हा। माया उत्पन्न हुई। हावा। जेर नाम तेज छ। वा, वा। अन ऊ बाई तयार हुई। हाव नी। हमारे कनेती, हमारे कनेती तू हुईची, तारे कनेती हम कोनी। केर कनेती हुई? आपले कनेती ऊ छ। आपले कनेती हुई हुई छ। अन माटी काय वतरा येंडोर काय महाराज। सामने। हो। वड काटू, वड्याळी काटू, वडेर काटू, गेंदा। बापरे। शाबास। हा। खेचन बांधू फेटा। वा, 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 वा। अरे म जवानेरो बेटा। वा। आवडीक वात मन दोड भजन पाठ करन, वचक वचक करन डंग थेपडो छो काई। मार मुंडा। माटी मुंडा। तम कदे बाई माटीर बातू दिटे छो? हा? डावे बाई माटीर बातू दिटे छो नी? हा नी। दिटे छो। हा। माटी मनक्यान काय रच भारती, इमानदारीती क। हा। काय रच? माटी मनक्या खसको टायर लगाळी। हा नी। लंगोट। जांग लंगोट घाली। हा नी। उद्या। ओरे मुंडाक थेपड। ओरे मुंडाक थेपड रे। येंदूर दंडको वाटच, भेसीर काय पुचडी वाजच। हा। चपक, चपक, चपक। आणि हम कच डबलू डबलू नू कर री। हा, हा। एक जर मारो तो 2.5 किलो हातची। एकी चोटे दोई भेने जावा कच। हा, हा। आणि येनो कत घेऊ? हा, हा। घरे काळ घालीस भेऊ। अरे आपल्या घरे काळ घालीस। दोई भेने जावा कच। हा। योर कपडा काढा कच। अतरा वदारीच काय मनक्या? छेनी। अरे तमेन पेनार लोकुन दादा कत छ रे? हा। मार मामा कने जाऊ, मोट बापू कने जाऊ छु। हा, देख। मोटबा। देख। खरोती क। मुओ माटी। जीवत वीर। देखो नानारी मुचे कशी, देख, वो मुचेन आबई झोका जरी खादे तो नाना हेट न वेनी। ऊ कच। हा, हा। मुओ माटी। हा। आणि जीवत बाई कच। वा, वा, वा। आणि हे डंग थेपडस। हा, हा। धणियात्री धमक छेन पैलवान टांडेम। हा, वा। उद्या। बरं, गबरू। हाव नी। कारण गमत असे म्हणजे जरा उभे। विठ्ठल उमाकांत पवार, संजय राचलवार, अश्विन विनायकराव होटकर, संदीप काशीराम राठोड, मुक्रमाबाद, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड यांच्यातर्फे 251 रुपये रामचंद्र नाईक तांडा आणि शिवाजी गुरुजी तांडेर वात छ वाटरोच। वो दिने एक हाती तो वंडगीर। हा। वंदूर वो दिने एक हाती तो दिनदयाळा 251 रुपयारो पारितोषिक दिने। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हावा। जना काय वेगो? काय रे? जना केरेच। हा। तू जन्म दिनी। दिनी। पण हमेन बाप चावच, म हाई मांगरो छु। हा। तू परल वात मत आबेजला। हा। मुद्दा विषयला। हावा। वच वच करे छे, टांडेवाळेन बणान जायर छे। बराबर, बराबर। हम छा केर? के? हमार कुळ कुण छ? कुण छ? हमारो बाप कुण छ? हा। हाई केस होई के लागो तो ना हम याडी माने। छेनी। हाव नी। अब केन किया? हाव नी। केन किया नानो ना मोटो दीवानो। केन किया नानो ना मोटो दीवाना। केन किया नानो ना मोटो दीवाना। नानो ना मोटो दीवाना। चांद छेनी, सूर्या छेनी, छेनी रा आकाश, ब्रह्मांड छेनी, तारांगण छेनी, कोई छेनी जगा। तू वरल वात का केरीची? हाव नी। ब्रह्मांडच तयार हुओ कोनती। हावा। धरती तयार कर। कर। केर पगेती धरती कतरी बणी जाऊ का? हा, हा, हा। चंद्र, सूर्य, तारा केर छिचाबर? अरे बाप रे। वो ऋषी मुनी आंगड्या जन्मला, वचक वचक भजन कोनी करे जाणो। हा, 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 हा। जान जाय लेकिन शान न जाय। हा, हा। आंगड्या ब्रह्मांड बणा। हावा। विश्वेर माई ब्रह्मांड बणा। वा, वा, वा। सूर्य, चंद्र, तारा बणा। हा। धरती बणा। वा, वा, वा। तारांगण बणा। हा, हा। जेर बाद भजन कर। अन पचवळा घागरो फरर वाड, हे सतरंगी घागरो। पच घागरो। हा, पच घागरो। हाव नी? धरतीची भजन केरो, गाना केरो। आस एक नर्स र। हा? आस एक नर्स र। मस्त र। नर्स र, नर्स। नर्स म्हणजे? नर्स म्हणजे कळच? अहो, सिस्टर नी। हा। डॉक्टर हाते हेटे। डॉक्टर हाते हेटे। हा वा। कनाई जायनी। हा। वयस्कार डोकरा र। हा वा। दवाखान्यान लेगे। लेगे, लेगे। वयस्कार डोकरा र। हा वा। दवाखान्यान लेगे। लेगे। हा? हा वा। पण हे नर्सेन कळणू का? हाव नी। वयस्कार डोकरा छ। हा वा। लेगे दवाखानेमा। हा। दवाखानेम लेगे जना डॉक्टर के लागो। हा। येर के लागो, मुंडोई कोरडो पडरो छ। हा वा। डोकरा बरोबर सोईती बोलरो कोनी। हा वा। आणि के लागो मरगेर पाणीती के लागो मलेरिया, ये माचर फिचर काटन के लागो डोकरान मलेरिया वेगो ये। वेगो ये, वेगो ये। वेगो ये। हाव नी। पछ ऊ काई के लागो? हा। पेलो डॉक्टर काई तपासच? हा, लोई लगी। बीपी तपास लिदो। हावा। बीपी बरोबर छ केलागो। हावा। डोकरान मलेरिया वेगोच। वेगोच। अन डोकरार केलागो। हा। रक्तन लघवी तपासेर छ। हावा। बिचारो बुडो मनक्या कतरीक लगी करेवाळो छ, अतरीक लगी करच। हावा नी। ग्यो। ग्यो। डोकरान केलागी, आजोबा। हा। कुण केरी? हा, वो भारती केरी रे। हा, हा। नर्स म्हणजे वरच नाम लेना। नाम म्हणजे भारतीच केरी। हा, कोनी? हा। लारका चोर रोची। हा। भारती केलाग, आजोबा। हा, हा। या इकडे। वा। लेगी बिचारेन। हा। बाथरूमेम, डोकरा अतरीक लगी करेवाळो। हा, वा। एक आवडी की बाट लेरचो। हा। आवडी आवडी काई रे नी येत येत। वा। आवडी की आवडी की बाट लेरचो। डोकरान ओम लगी करा नाकी। करा नाकी। अब करा नाकी, पण ई भारतीर गलती असी वेगी। हा, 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 हा। वो टेबले टेबले ले जान मेल दिनी। मेल दिनी। डोकरान केलाग, तुम्ही आराम करा। हा, वा। अब वत ले जान टेबले मेल दिनी जना पछू गलती असी वेगी नर्सेर। हा, वा। वो बाटलीन हात लागो। लागो। काम करे होणा बाटलीन हात लागो। लागो। हा। अब रडगो। रडगो। डोकरान केलाग, आजोबा। हा। लघवी बरोबर झाली नाही म्हणे। बाई, मला काय लघवी दिवसभर येईना। येईना। हो। मला काय दिवसभर लघवी करणं होईना। होईना। हा। परेशानीम पडगी। मातो लढाई। डॉक्टर कच केलागो, मातो लढाई। हा। बाई मनक्या कतरी हुशारी करच, शेवटन फेल होतच। हाव नी। अब ऊ लघवी हेट पडगी जना ही काय किदी? हा। जाय दे नी केलागो, ओरो तो नाम बाटले लक मेली छू। हाव। ईज गीन बाथरूमेम जान लगी करन बाटल भरान टोपो फुटो दोई हातेती। आओ, बाटलेर ऊपर नाम र। हा। हाव नी। केरो? राम्यारो। राम चव्हाण। हावा। राम चव्हाण नाम र। हावा। अन लघवी केर छ? हा, बाईर छ। हा, भारती 4 महिना हेगो वाया मेले न दाड जा मेले। उद्या। हावा। आधी 4 महिना दाड जा मेले। हावा। अब लगी रिपोर्ट सोयती दिये का? हा, हा। बाप रे। तपासेन मेले जको 3 महिना दाड निकळे। डोकरान। हा, डोकरान कच ना। वा। ऊपर केरो केरो जी पछे। हा, हो नी। डॉक्टरन गर्मी फुटी महाराज। डॉक्टरन गर्मी फुटी, भगवान केलागो। हा। म अबे लोक हजारो पेशंट तपासो। हा वा। पण असो पेशंट कनाई कोनी आयो। हा वा। हा। ऊपर नाम देखो तो राम चव्हाण। हा। अन लघवीन दाड कु जा मेले, दाड कु जा मेले। आयो लघवीरो रिपोर्ट भारता, मार सामू देखनी, तोन काय गो नाराज है ना? हा वा। हा। मार घरन ले जान तार कन काहीच कच। हा वा। मनाचा निर्मळ वाचेचा रसाळ। वा, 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 वा। मनाचा निर्मळ वाचेचा रसाळ, तया गळा माळ असो किंवा नसो। मनेर मोकळो चावच। धन संपत्ती काई कामेर छे भारती, सांभळन देखले एवढी गण्या सामू द्या, गण्या सामू। हा, चुटकी कु वाजरी छ? तार वाजच काई। धन दौलत। हा। माडी हवेली कुछ कामेर छेनी। हा। Only one, one man show. उदे। विश्वास। हा, हा। जिद्द। हा, हा। प्रेम। वा, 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 वा। जेन कच वरकन भगवान। हाव नी। असे कन काही। हा। दोई बेने जावा कच, कसेन मरे नावरी छो। हाव नी। ई काळो छे नी, हा, हा। ले जान एम फेक दो कच तासेमा। हाव। ई वळकाणी आवच के। हा, हा। हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। हा। दोनों की तो। हम काले हैं तो क्या हुआ? भारता, हम टकली करने वाले हैं, हम काले हैं तो बहुत दिल वाले हैं। अहो। आणि हे गाणं कसं लच? हा, हा। सात समुंदर हा। पार मैं तेरे पीछे पीछे आ गई। कसेन मरने को आ गई, वो पिक्चर देख मेला तो। हो नी। वो कोरी लचक लेनी। हाव नी। काय कचो? हा। सात समुंदर पार मैं तेरे पार मैं तेरे लार लार आ गई। कसेन मरणावरच गे। मत रो मेरे दिल, चुप हो जा, हुआ सो हुआ। मत रो मेरे दिल, चुप हो जा। काळो, काळो। येन घणी आकाची हसाबेती न वागे तो पछ मारकन हाईच। हावा। हा? दाल तडका जू। काय छ रे? दाल तडका। दाल तडका छ। ए, गमत अस। कसा? मार बापेर खून केची का कोनी, ए जीवा तोर काढूनी तोना। मार बापेर खून केची का कोनी, जीवा तोर काढूनी तोना। मारे बापेर खून केची का कोनी, जीवा तोर काढूनी तोना। मार बापेर खून केची का कोनी, जीवा तोर काढूनी तोना। ब्रह्मा विष्णून मार नाकन। एक बेटा रेगो छोरीन। अरे वा। एक नुनाई भजन बोले का कोनी, जीवा तोर काढूनी तोना। मार बापेरी खून केची का कोनी, जीवा तोर काढूनी तोना। जना रिपोर्ट आयो। आयो, आयो। अब रिपोर्ट आयो। 80 वर्षाचा बुड्ढा। औ द्या। गुरुच रू। हा। मशीनेम फॉल्ट छे रे। हा, हा, हा। ये भजन सारा रूप रे। द्रौपदाबाई गोविंद राठोड एंदूर नामेती 51 रुपया, ज्योती साहेबराव राठोड एंदूर नामेती 51 रुपया, संगीता ओमकांत पवार गडचिरोली एंदूर सामती 51 रुपया, आशाबाई बळीराम राठोड गेवराई एंदूर सामती 101 रुपया, रावसाहेब रामराव पवार एंदूर नामेती सुद्धा 101 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद। ओंदूर सातोम सात नारायण रुस्तुम राठोड सब रजिस्टर, हमारो साहेब अलीबाग एंदूर नामेती सुद्धा 101 रुपयारो पारितोषिक छ। हा। बापेरो नाम केची का कोनी, मार बापेरो नाम केची का कोनी, जीवा तोर काढूनी तोना। ए मन मालम छेनी कारण। ए वा वा। कुंवारी झुर मानेन। शाणे। तुळजे बापेरो नाम केची का कोनी, जीवा तोर काढूनी तोना। वा भाई वा। केची का कोनी, जीवा तोर काढूनी तोना। मारे बापेरी खून केची का कोनी, जीवा तोर काढूनी तोना। मारे बापेरी खून केची का कोनी, जीवा तोर काढूनी तोना। महाराज। जाधव सर। हा। अबे लोगू कोई हा। बाई मनक्यार पगू पडेचो काई? पुढे पर तू? हम कशान बाईर पगू पडा? पगू कोण पडच? बाई। ववडी मत जो। हा। जोडपार वात केरो छु म। हा वा। नी भारत। हा। पवार घरे माईती तोन राठोडेन दिने कच दी जातेरो उद्धार किदी। किदी, मस्त किदी। तार जात कुणस, तू केर केर नाम केची की नी? हा हो नी। बराबर की नी हो? की? हा। अतरा लोक सांभळेचो, बरोबर छे? हा हो नी। वर्षारू जान बेटो तो टांगे जोडन। हा वा। ए तीर पवने मा माटी कचा मन। तीर भवनेरो माटी। देवा दी तो समाजाचा मन। शाबास, शाबास, शाबास। पान, पान मला देखवर। जीवा तोर काढूनी तोना। अब देखलं। हा। अब ह्यो भजन। हा, चाले दा। भजन वेदा। हा, अब तो भजन पिकअप छ। हा। हा। करण बळीराम मोतीराम जाधव सर, सुभाष मोतीराम चव्हाण सर आणि विजय वडत्या गोर शिकवाडी कटमाळो लोहा एंदूर नामेती 101 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद सर। वा वा। कोनी का? हा वा। जेन हा, उद्या। मुच। उद्या। हाव नी रे, कसेन जाव हम लोक रोज? जेन मुचे छ। अरे बगर कांदारी छ रे। हा, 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 हा। माटी मनक्यान कांदा छेंदून कांदा छे। हाव नी रे। माटी मनक्या कणजोरी बांधच, बाई मनक्या बांधच काय? बांधच काय? बांधे नी। हाव। बराबर। वोन कोनी पूछाळा, जाय दे। हा, हा, हा। बराबर छ नी? कणजोरी कोण बांधच? हा, हा। आणि आपणेन केरी बगर कणजोरी। हमेन केरीच बगर कणजोरी। हा वा। आगड़े हमार दादा केतो तो, बेटा, 12 गामेर गधा भूंके तो कला को छोरा छोरी ये जाव। उदे, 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 उदे। हा। का वो छोरान धाक घालते ते कणजोरी बांध कर। हा हो नी। हा। भारत, हा। सब खेल खेल के देखा। भुसांड्या नहीं खेला, ये माटीर झटकेम पळू तो भुसांड्याच खेळ जमवू लागच। हा। हळमेती आयची, पामणीची मांदी। हा। पामणी मिमणी सन्मानेती रेणू। मस्त रेवू, मस्त रेवू। एकला काय योग होईल्या? हाल्या समजायचं। हा, ओवडी कोण जारो मग? कन्या आहे नी? आहे नी? दोई भेने रे ऊ केलाग मन। हा। भारती घरो गाय नाचो कर मार भेनेन बलाला। बलाला, बलाला। बला लेगो मग घरनं। हा नी। बला लेगो। मस्त लेगो। मस्त लेगो। मार साळी सुद्धा रेणू को? हाव नी, हाव नी। रेणू को नाही? हाव नी, काय नातो लागल जबरदस्त। साळी सुद्धा रेणू, हा, रेणू, रेणू। हसाबेती रेणू। हाव नी, हाव नी। भेनोई कच बडा आहे। हाव नी, हाव नी। बराबर। भेनोई कच भेनोई। हा वा। वा, वा। छत पे सोया था बहनोई, अकेली आ गई, मुझको गनिया माफ करना, गलती मेरे से हो गई। मुझको गनिया, गलती मेरे से हो गई। जायद महाराज। बिस्तर पे सोया था बहनोई। हा। कसे मरेन नातो जोडी ती काय तू? हा, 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 हा। कळो कोनी गणे असो नकराळो। हाव नी, हाव नी। तोन मालमच माटी खेळ्याच आपण कसेन घुसळो बाई चुकीडार माई। पटांगणे माईन वाट काढले रसनी। हाव। कसे डोक डोकरा गद गद हसरे जा। हा। तमेन कसेन चाय नाटक रे। हा, हा। देखो, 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 कागज, दो, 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 मुच्छ सहित हसरीच महाराज। हो। करण, हा। विचार कर। कर। मान रे मनिया, ए, मान रे धनिया, व तारो मनिया, फूटो फोड़े वाळो धनिया रे। मान रे धनिया, व तारो मनिया, फूटो फोड़े वाळो धनिया रे। मान रे धनिया, हा, हा। आवरण ले तारो मनिया। मन ताबेम कर, मन ताबेमा। मन मन के मैदा बना, उसका निकालो तेल। बगैर जोत का दिया जला, वो सतगुरु का खेल। भजन पॉइंटेन बेसार। कोनी का? हा नी। भजन पॉइंटे माईचा। वा, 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 वा। मान रे धनिया, व तारो मनिया। धनिया, व तारो मनिया। धनिया। बाई घणी चाडी करा, ए बाई घणी चाडी करा, घरे माई झाडू करा, एकमेक निंदा करा। समजलं? हा। बाई घणी चाडी करा। हा, हा, घरे माई झाडू करा। घरेर माई झाडू करा। एकमेक निंदा करा। कोण? हा। बाई। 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 हाव नी। मग केरोच उजी सोयती। हावा। से करो। हा। अब से करो। हा, हा। गमत अस। कस? तम तांडेवाळा अतरा भले छो बा। हाव नी। माटी मनक्या सारी दाडो काम करिये। करिये, करिये। माटी मनक्या सारी दाडो काम करिये। अन वन एक घड्या पाणी लेन मेलो। मेलो। खांदे जाया हापसान पाणी भरलिये, खांदे घड्या मेलिये। हाव। अर खेतेर गो तो काय, हा, के दियन डगर जाय। डगर जाय। हाव नी। पण से करजो। काई? ये पाणीन गेतो बाटी खायन मत बेसजो। का? जल्दी होटो आय करून भरोसो छे। हावा। हा। तम बाटी खायन बेसोन माटीन पाणीन मेलो। हावा। अरे पामणो बाटी खारोच करन जल्दी जल्दी जाय भरलेन डिग्र्या। वा। पण एंदूर भरोसे नाही मत जा। हा, महाराज। ये घडिया ले लिया। हावा। घडिया ले लिए। ले लिए। काकेम एक लिए। काकेम एक लिए। बेडे बेडो रिये। बेडे बेडो रिये। आणि 1 घंटा वात होतच चालू करे। करे। हा। दुसर बाई भळगी तो घरनं जल्दी आये। हा, हा, हा। हमेन कच, हा। 10 लाखेर बिल्डिंग हिये। वा। तो ये कुहुबरच कच बाई। हा। हनू फुवारा मारच कच। वा। ये कती गी तो महाराज सदर बोलेनी, सदर बेसेनी, ये धोरो धोयेन जरी गी महाराज, एकली जरी बाई हिये तोही बोलचू। तो सामळन टायमिंग हानू छेनी। तोन मालम छ कु बोलचू? हा। वो भाटाती बोल येऊ। वो भाटान के सु, सु, सु। हा, भाटान केव करे, बोलू करे। हाव। पण बाई मनक्या जर भळगी, हाव, 1 घंटा वेळ लागच। वा, वा, वा। जेती हुशारीती रो। हाव। टायमिंग महत्वेर छ। हा। 2 मिनिट वेळ छ। वा, वा, वा। भक्कम काई विषय वाळो छ। हाव। कोई केनी कमी छेनी। छेनी। कोई केनी कमी छेनी। कमी छेनी। हाव। बाईर विषय बाई लेरीच, आपणो आपणो विषय चुकाय, आपण काई घरकुरती वाते नव। नव। विषय निकळ्याच, विषय प्रमाणे ती विषय चालीय। हाव। पण, हा, शेवटी बाई मनक्या जना एक केलाग बापू। काई? आछे आछेर पाणी वतार नाकी चुकच। हा, हा, मस्त केलागी ऊ। आपले सनी बाई कच, हा, आपले सामू देखू करिये, हा, आणि ओंदुर मुंडो मळमळ करू करिये। हा। के जको सांभळे। हाव नी। के जको सांभळे। हाव नी। खूप कोणो असे येंडे लोकून कुचू। हाव नी महाराज, बला लिदेत रात काढणो लागत, काय करे? हा? हाव। आत्रा येंडे लोकून कुकरे। हा, हा, हा। माटी मनक्या मुंडो मळमळ करच। अरे माटी मनक्या आंगड्या वाट जायनी रे। जायनी। हलदाऊ। हावा। माटी मनक्या, बाई मनक्या आंगड्या। उद्या। स्टेज तोडी, स्टेज तोडी, स्टेज तोडी। बोलेनी रे वाट जायनी, वन नाम गाम पूछेनी। हावा। करेक्ट? हा। कुण वाट जावच? हा, हा, हा। कुण वाट जावच? आणि एकच माटी मनक्या मळमळ, मळमळ करच काही। हा, हा, हा। आणि देखले, हे, हे। हा, हा। इसको गणेश राव कहते हैं। हावा। हा? हा। वो खुदच कच। हा। तो विचार करत राखच। हा। हाव। का बोलायचं हे कुछ आहे ना, हा। मग हे नाद न करणं। वा। नाद करायचं नाही रे पाहुणा, नाद करायचं नाही। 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 आहा, नाद करायचं नाही रे पाहुणा, नाद करायचं नाही। नाद करायचं नाही रे पाहुणा, नाद करायचं नाही। ए, नाद करायचं नाही रे पाहुणा, नाद करायचं नाही। नाद करायचं नाही रे पाहुणा, नाद करायचं नाही। धने केळू तांडेवाळेन, शांत बेसन सांभळे भजन। ताई मांगतारी तार करन, माल भेगोच पुरे तांडेवाळेन। सगा सेण साकेन काई केईन जारेच आपणेन, नी तो लोक कालर पकडन हेट बसारच भेन। वेगो टाइम माफी मांगू सेन। वेगो टाइम माफी मांगू सेन। बडे प्रेमेरो विषय लागना, एकमेकरे विचारेर घेवाण देवाण। भाई बोल, भाई बोल, भाई बोल। ए दोई दकाने आई समान, माल वेचरेच रे। बेटे जेर मुंडाग भेन। बोल मिठू बोल, मिठू बोल। आचो बला लीजो एमा छाण। आचो बला ले लीजो छाण। वंदन करू गुरुदेव सीतारामेन, मुकाम येरे सामर गामेन। भाई बोल। हरी भजनेरो दिनो ज्ञान, बोलेन मळो मान पान। लगा, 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 भिंग। करू हात जोडो बेटी मंडळी। भाई सारी को माने। कोनी द्वेष करू म भारतान, ऊ एक माता भेन करन समजन। भजनेरो लागो विश्लेषण। थोडी देर करू भजन। सेवालाल महाराज की। एरसरी को माटी। हा। आतरा वेंडो माटी कुण दिटे कोई तम? हा, हा। म वोन पूछगी छु। हा, अन तोन होटो पूछू छु। छिचापरूर बाप कुण छ बा? हा, हा। आव। हा। तो बगर छिचापरूर, बगर माटीर छिचापर जणेस नी कना। हा। काई बापू? हा। बगर माटीर छिचापर हे नी कना, पछ ये तीन छिचापर मार छ। हा। एनोर बाप कुण छ? हा। अब म पूछगी जर मन होटो काई केरो? हा। ओ छिजापरू बापेर नाम वता के लागो। तू वता ना तो ऊ काई करच? ऊ काई करच? ओ वाटी वस्तारा लेन रोडे पर बेजाच। वा। कुणा आवजेर लटा डाडी से समोर तो बेसू। देख। नावी। हा। वा रे वा। हानू छेनी गणेश महाराज। हा। बाई जे पॉइंट सोड मेलीच, तोन बार बार केरीच। हा, हा। बगर धणी छिजापर छ केन। हा। तो पछ, हा, ओ धणी तू बणा दकाळणो। हा। आत म तारो धणी छु, हा। आत ये छिजापर छ। हा। ऊ बणा दकाळणो तो तू धणी हेगो। हा। नहीं तो तू धणी छेई। हा। तीन छोरा वोडी पडेच। हा। छोरी बणन। हा। उनुन तिनी लाणो। लाणो। तिनी वाया कराणो। हा। तोच तू माटी। हा। तो तू माटी छेनी। हा। केताणी ना? हा। बाई रतन को जतन करो, वक्त पे खर्च करो। शाबाश, शाबाश। ए बाई रतनेरी खान छ, तोन मालम छेनी। हा, खान छ। ए बाई कन खान छ। हा। एर कन हीरा छ, मोती छ, सोनो छ, चांदी छ। खजिनो छ। धन दौलत खान। अब हे दर्शक आपण विचार करा। का? तम गाडी चलार छे, बाईक। हा, बाईक। किक मारो हनो। हा। ट्रर्र कर देख। ओ तेल घाल रे छो, ओ तेल कती निकळ रो पूछो नी। देख रे भा। तेल घाल रे ते गाडीम। हा। पेट्रोल, डिझेल, राकेल। हा। ई कती निकळ रो पूछो नी वन। कच्च के पूछो? घेतला। केर कच? हा। एंडो घेतला कतेती आयो रे तू। एंडो घेतला कतेती आयो रे। एंडो घेतला कतेती आयो रे तू। एंडो घेतला कतेती आयो रे तू। वा वा। बना मातेरो कतेती आयो रे। ए, बना मातेरो कतेती आयो रे तू। वा रे वा। बना मातेरो कतेती आयो रे तू। कसो को केरो तो? हा। वो केरो, काई को, कुण तो गाना केरो तो नी भाईयो? हा। तमनु हरद सके कांदी नु गाना? कुणसो? आज जना घणा चो केरो तो। हा। सात समुंदर के पार। हा। हा। सात समुंदर के पार। अन बाई जको ओर लालार जास कस लालार। कसे? नी बाई, एक काम करो। हा। छोरा कसो कानी र। हा। काळो भूर कानी र, गनी आसरी को। हा। मार बाई गप कर लीधी। मार बाई रिसाव जाय। हा कोनी, काई करे रिसाव? दोई ले जाऊ चुके रो। हा। बाई, आपण दोई येर कन जामा। हा। आणि खोडी कुटा, खोडी। खोडी? यार। आंखी घालो चोक मरच्यावर। कुटी गाठी घालो चोक, कुठे घालो चोक? हळद घालो, हळद, पीक, पीक। हा, हा। हा? बाई, चुको ना। अब देख नी तू। वो कच बाई कच। हा। आवच कच, बाई I नी। बाई I नी। बाई कनाई तार घरेन आयेनी। सात वणा चेपलू फाटनो जना। तार एक दी चार जोड चेपलू फाटनो। हा। ओय, पेना जमाने हमार डोकरा न कत कत मोटी मोटी मुछेर दादा। हा। ओवडी एक भिया केरो तो बाई आवच के तो यस के। गनियाला डगरू हो। ये हमार बापू उन्होंने पूछो, हा। इनूर भी सामळणी भेणो। हा, पेनार जमाने छिचापर, डोकरो छिचापर कच। हा। याडीन बाप से वो ढालिया ढाडी सगाई करते थे कच। हा। 6-6 मिना बेसते थे। हा काई बापू? हा, एवढी सुकान लकडी जान ओवडी ती लट्टे ना। छोरी घर बेसग तो 6 मिना माहिती एकी दाड बोले कोनी कचो छोरी छोरा। हा। अबे गनू सरीकेन, वा रे वा। मार सरीकेन नंबर मळ जाणो। हा। अबे हमार डोकरान पूछो। काई? कना बैके पर बेसन हांगेन गेते? अहेड। ये काई कर रे जबेर? काई करे? हाँ? हाँ। नी बाई, बाई मन क्या कोई जाच के बैके पर हांगेन? हाँ, हाँ। ये काई कर रे? तमनु मालम छे, उनुर हांगेर आइडिया। हाँ, छोरी ये काई करच? नंबर लेल देतो। बिसलेरी बाटली। हाँ। छोरी नंबर मळ जाणो। हाँ। खाली सगाई कर्यानो, वात भांध्यानो। हाँ। पहिला नंबर मांगच। हाँ। नंबर लेल दे। लेल दे। एक बिसलेरी बाटली। हाँ। एक नाईटी। हाँ। आणि एक गिलासेर वाळण घालो खिसेम दकाय नी। हाँ, हाँ। प्लास्टिकेर गिलास खिसेम। घाले। घाले ताणे बैके पर हनो किक मारे। ब्रर्र। ले जाताणी रोडेर कोसान बोचका कन थाप दस गाडी। हाँ, हाँ। बोचका राड जावच। हाँ। पहिला नाईटीन देखच। हाँ। एक पॅक पिलच। पिलच। पण छोरी लगाड़ देख फोन। किरीरीन। किरीरीन। पछ कच। हाँ। Hello. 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 बोलो। मारकन बॅलन्स छेई, परती घालो। घाल घाल ने वेगो ठालो। अन करे लगो हॅलो, हॅलो। खिसो ठालो जे। वजी काई निका वतरा तो एकच का। काई कच? वो छोरी वर आपे घरवन कच। हाँ। मार सोनू। मारे जानो मन। मेरी बुलबुल। मेरी दिल की धड़कन। मन निंद जायनी। कातरा पेर गोदेम सोजोनी। हाँ। गोदे। सोजाणो कोनी का? हाव नी। हाँ, मन बाटी जायनी। गोदड़ी पर गोदड़ी ओढर सोरोचु पण दोई टांगे बाहर निकळ री। सपने पर सपनो, सपने पर सपनो। दोई खरिया भार जारेच कला मार। ए देख। हाँ। पण छोरी कनाई जायनी। जमाचा आपण छोरा घर देखेन। हाँ, हाँ। छोरा घर, नी बापू, एकादी छोरी तमार घर देखेन आवच का? छोरी न छोरार माईती एक वांदो वेजाणो। हाँ। म वो छोरान लुनी की कोनी। हाँ। याडी, वो छोरीन तरा मना, नी तो तेल पीन मर जाऊं छु। फांसी खान मर चुको छु। ए भिया, ओर सारू कच, हाँ। बाई तोती कनाई कमी छेनी। छे, छे, कमी हेज वाळी बी छे। मालम छेनी, कमी हेज वाळी छेनी। हावा, हावा। एवढी जको देवन दैत्यार लढाई लाग री ती। हावा, हावा। तोन बाईरो जको असली खुना के जाऊ मा। का? देवन दैत्यारी लढाई लाग री ती। हाँ। का क तो समुद्र मंथन किदे ते। हाँ, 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 हाँ। समुद्र मंथन करताणी ओन माई समुद्रे माईती जको अमृत काढे ते। हाँ, हाँ, हाँ। अमृत काढताणी आप जको देवलोक बेटे रे। हाँ, अंदर माई रावण चेतु जान। हाँ, म्हणून जरा जरा एटलू भा। हाँ। पछ वो देवे माई दैत्या माई। हाँ। जको वो देवलोक माई जको दैत्या जान बेस गया रावण केतु। हाँ। ना चांद अन सूर्या के दिने विष्णु भगवान। हाँ, हाँ। जना जको। हाँ, भगवान कलागो। भगवान कलागो, ये देवलोक बेटे, इनु माई आताणी ती दैत्या बेटे रे। ये अमृत जर पिल्ले तो आपणोन रकाडे नी कलागो। जना जको उंदाड़ अवतार कसो लिदोई? मोवनी रो। आता कळच भजन, भजने पॉइंट। पछ उंदाड़, हाँ। एकादी माटी अवतार लेर नी। हाव नी। एकादी मुछेवाळेर लेर, दाढीवाळेर लेर, हाँ। अतरा जाडेर लेर, हाँ। जना लिदो कोणती? हाँ। हाँ। मोहिनी रो अवतार लिदो। वाह। विष्णु भगवान बाई बणो बाई। हाँ, हाँ। जे सारू कच। हाँ। ओर सारू कच भिया। कतरा को करे चिर जाना, मारे पेटियारो वेनी तो ना बोले रे। तेरी की बेटी मोती बोले, मारे पेटियारो वेनी तो ना बोले रे। हाँ। कतरी की रमेची चाल रे। हाँ, हाँ। आजो। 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 कायाचो देखरो छे गुर गुर गुरगुल्या। आजो। जाराचा चमकन पर जायत बिचारी नो ना। गनो। गनो। राजा। हाँ। लाइन में आजा। लाइन में आजा, नहीं तो आज तेरी बजाऊंगी बैंड बाजा। काई आचो साकी केरो तो? बाई काई केरी देख। हाँ। एक तरी आत बेटे जन, तार एक तरी पॉइंट मळ रेच के बाई? हाँ, हाँ। छ क पॉइंटेर भजन तार का? छे, छे। पॉइंट देणो बाईन। हाँ, वा। तोन देरी छु अब मा। हाँ। पॉइंट। हाँ। पॉइंट पकड़ा भजन बोल। हाँ। ओन कच। नर न्यारी। नर न्यारी केन कच। हाँ। बाई पॉइंट छोड़ दा को बोते दी भिया आंग बोलू। भिया भी पॉइंट देणो, देनी। हाँ। आ लगनु रावाता, आ लगनु राव। कशेन? कशेन आयची? बोर खायन। भारी कुलऊ। केन कच? हाँ। कतारी के राबेती वेंडो चाले। मारे बेटी आवे। कतारी के राबेती मोटे। मारे बेटी आवे। ए देव दैत्या दोई रे भाळा भाई। वा, वा। ए समुद्र मंथन कराना। अमृता काढेता। अरे, मारे भेटी आवे, बोला। आता तारी केरा बेटी मोठी। अरे, मारे भेटी आवे, बोला। हो। हा। देवन दैत्या भळन। हा, हा। हनो लाईन बेटी। हा, हा, हा। एकडी देवलोक बेटे, एकडी दैत्या बेटे, राहु आणि केतु दाताळे इथं कोण? हा, हा। देवलोक बेस गे। हा। चांदा सूर्या देख लिदे। हा। आणि विष्णु भगवान केलं, भगवान, हा। हे दोई दैत्य आताणी आपणे माई देवलोक माई बेस गे छे, अमृत पिलते तो बलवान हे जात। हा। आपणून रकाडेनी। हा, का नेम के दिन। गनो। हा। पॉइंट सांभळ। हा। हानो पॉइंट देजना येन भजन कच। हा। उंदार तू विष्णु छी। हा। पण तू एखादी माटी अवतार लेर। हा। जीन पॅन्ट पेरन जार। जार। इन्शर्ट करन जार। धोती पेरन जार। आबाल काई को केरो तनी। हा। साळी आई के जोर कर साळी। साळी आई। आन डोकरान जगो, डोकरान मुतणी कती आज? कती आहे? ए, वेंडो। हो। तार मुते फितेन काई किंमत छे? हा, हा। किंमत भादेणीर मुतेन। या भगवान। नाही। पावर छे एम पावर। कु, कु। कु। अब देव करेत, दसराव करेत, हा। मंदिरेर पूजा करेत, घर शांती करेत, हा, घर बंदात। हा। अब हमारी याडी मरगीस। हा। अब ये घरेरो इटा काढू तो तार मुतेती कोनी। हा। येर मुतेती। देख। हा? गौ माता। गौ माता कसे? हा। आन लोक जगो बिसलेरी। बिसलेरी बाटली भरताणी जगो मंदिरे मेल रे। हा। तार मुत कच तारो। ABCD do डा डांबरी पर लखरो छो। और ये भाई, मेडिकले। हा, नानकी, नानकी। मेडिकले मी देखी, आवडी बाटली 100 रुपया। हा। गावडी जर देख, अब प्रभाती उठी उठी तो गावडी मुतच। हा। अब आल कोनी केरो तो बाई, हा। ई केरो तो देख आपणून। हा। हा, डोकरा एक बार मुत दिनो लागो अन मुतणी जाय ना, सिस्टर नी भरत, तार लाज तो बचाई कम से कम। हा, लाज तो बचाई। बचाई कोनी? हा। काई घाल दिनी? काई घाली? हा, मुत घाल दिनी वर मुंडे। आज ई देख, गावडे वो, अब डोकरा बोकरा मुतणी आयनी, वो डोकरा कोनी, ये हमारे याडी बाप। हा। तोन एक बार मुतो लारती मुतणी आयनी। हा। अरे गावडी लार जको हड। हा। हमारी काळी धोळी गावडी लारी दे तार सरीक। हा। गन वर देख नी। देख नी। इथे हनु हेट लोटा पकड, मुत मुत बाई, मुत मुत बाई, मुत मुत बाई। फडको लात मार दे आल रे गावडी। लोक। हा। गनो तोन मार बाई रकाडे निशान जाताणी घण रिसेती देखरी तोन। कांकरे नाय तू भारता बाई जोडी भजन बोले। अरे वेंडो, वो गावडी लार लागच गावडी रे। हा। हा? अब 1 वर्षेर, 1 वर्षेर तो कोण छेळी हा। जन्मेल कानी? हा। गावडी कानी जन्मेल? हा। अब देख तू, हाव कानी याडी? हा। 1 वर्ष जणे हे जाय। एक कप कानी दूध काढे पुरती तो, चा करे पुरती दूध दच। हा। छेळीरो ओडो। हा। गनो, छेळीर ओडो कुटे गतो 1 कप का 2 कप दूध दच। हा। अन बळदेर ओडो आवडा भाटाला कुटे तो कतरा दच का? देख। केर कच? हा। कतरा को करे जे हरा। बाई क लागो। हा। ये जे खेतेम काम करेवाळी सिटी माई। हा। गनो, मै पुनान रुचु तोन मालम छ। हा। हा? हा। तीन चार कोरीओच घरेम काम करे। हा। मार भ्या डॉक्टर छ। हा। ओर बाई मन क्या डॉक्टरनी छ। हा। उ कररीच। को? तार सरीकेन रकाड मेले पाणी भरेन। हा। हा। आन बाईओ कमी। नी बाई, आपण छोरियो नौकरी पर छे का? छनी। डॉक्टर बन री, इंजीनियर बन री। हा। पायलट बन गई हमारी छोरियो। हा, हा। विमान चला री, ट्रेन चला री, छोरी ड्यूटी, हेलीकॉप्टर चला री। बाई ड्यूटी करी तो छोरा झोपे फेक देताणी होटो। नानक्या से छोरान घर मेल जा री जन, बाईओ ड्यूटी करी। आणि झोळी घालन हलारो छोरान। काई करोस? Hello, low, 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 सोने, ताराडी शेपेला, ताराडी चॉकलेट ला। Hello, low, low, low. बाई हांगोळी कर देताणी मोरीर माई फेकी। थप, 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 थेपड लेंगा। अन फॅनेर वाळेम सुकारो। गनू कोनी। काई कोनी म्हणून गनू। मार बाई मार ऊपर रिसे मार जाय, गनू कोनी। आजकाल जमानो ऊच। हा। बाई पायलट बन गई, येर विचार कर, बाई कत जामेले, आसमाने पर जामेले। हा। तमारी तीन चार छोरियो, तमार तीन चार छोरा शाळाम घालो। छोरी पास वेन आवच, छोरी डिग्री लेन आवच, हा। छोरा, छोरी ज्यादा पॉइंट लेन आवच, छोरा आवच को देखा। हा। छोरीन देकर सीटी मारेवाळा। हाय। जना जको भगवान, हा, अमृत वेटेरो। हा। अन देवन दैत्य आताणी बेसगे। हा। ओन मालम हेगो जना। हा। काई अवतार लीधो? वा, मोहिनीरो। मोहिनीरो अवतार, मोहिनी कोण छ? तूच छी। हा। हा। ओर छ, ओन कच। हा। ये बाईरी पावर वतावूचू रे, भारी सभामा फेटिया पेरावूचू रे। बाईरी पावर वतावूचू रे, भारी सभामा फेटिया पेरावूचू रे। ए मारी बाईरो रूप लेना। वा, वा। मेरा, मेरा, मेरा बेटियाना। अरे हे बातूना थई देना। मारी बाईरो धना देवा। जना मोहिनीरो अवतार लीधो ना मार भात देणी कपडा पेर मेलतो तू। हाव, हाव। तार पॅन्ट झिगलाम कोनी हेतो। दम। मार हेते ड्रेस कपडा तार। हा। आन जना जकोण। हा, हा। असो मारो सुंदर रूप देताणी दोई दैत्या मरण हेगे। वा, मार नाको। मार रूपेन देखन। हा। तोन कोई पसंद करेनी। हा, हा। निकल पतली गली से कच मार सरीकी। हा। जना मो दैत्या देख लेताणी मरण हेगे। हा। मोहिनीरो रूप लेलतो अतरो सुंदर दिखाय लग बाई। हा, गळे जना दैत्या ई देख अमृत घालेन गे। हा। अन ऊपरच देख रे। हा। जको विष्णु भगवान छठी आंगळी ती, हा, हा, दोईरी मुंडी काट नाको। वाह। के रूपेम? मारे रूपेम आई। हा। अन एवढी जको भस्मासुर। हा। भस्म्यान तयार करेवाळो कुण? अबे ताणी तई कच राहू। तू। ग्रहण भस्म्यान तयार किदो जको माटी। ग्रहण पकडाय तो काय कच, सांदा सूर्यान पकड रीच रे कच। हा बा। हा, श्राप दूर छ। वो श्राप उनूर छ। एक दाड तो जना जकोण। हा। भस्म्यासुरेन। हा। शिव भगवान तयार किदो। हा। हा, माथे पर भस्म लगाड़े जब एक दाड हाथ फेरो। हा। नानक्या सो काकरा काढो, ओ माई जको एक छोरा तयार हेगो। हा। भस्मे माईती तयार हेच केताणी ओर नाम भस्म्या पाड नाको। हा। दने ती दन मोटो हेगो छोरा। हा, हा। ये वाते जको ये बेटे जेन कळी चाय। हा। खुल्ला कळी चाय वाते हनु फर्स्ट। हा। चार वाते बोला पड़ी नुन कळेरी बोला। पाच जकोण आप काई मांगे छे? शिव भगवान केलगो। हा। दिलदार माटी रे दिलदार। हा। शिव भगवान केलगो, अरे भस्म्या। भोला शे मारकंती। हा। धन मांग, कोई दौलत मांग, मारकंती काई काई मांगत रे, वेंडो केलागो, तू भी काई मांग। आहा। तो येर सरीको रे भस्म्या। काई क्यों? भस्म्या काई मांगो? हा, तार हाते शिव भगवान केलागो। तार हाते। मन तार गाडी रको बंगला कोनी। हा, हा। तार धन दौलत काई मत द केलागो, तार कन भस्म जे छ। तार हाते माई रो। जको मन द केलागो। देख। तो ओर मनेम काई? हा, येन शिवेर हाते माईर भस्म ले लेणो। अन शिवेन बाळणो। शिवेन बाळ नाकणो न पार्वता ती वाया कर लेणो। देख। येर मने माई। हा। हेतो कोनी? हा रे। जना ई वात जकोण। हा, विष्णु भगवान। शिवेन। हा। दाबी दाबी हिंडरो जंगले माई। हा, हा। अन मालम केन हेगो? शिव भगवानेन। विष्णु भगवानेन। विष्णु भगवानेन। हा। विष्णु आयो तो गे केर कन? पार्वता कन। पार्वता कन। हा। पार्वतान कचे पारू। हा, हा। बापू केलागो कन्हैया आयस नी जको मार कन कु आयो आज? कोनी केलागो, गरज पड़ी। पार्वता केलागो एक टाइम वापर घणो मोको पड़गोच केलागो। हा। काई बापू? तारो केलागो रूप द मन। वाह। पार्वतान केलगो विष्णु भगवान, तारो रूप द केलागो। हा, हा। अन तार डिले पर एक कपड़ा द। हा। पछ विष्णु भगवान उंदाड़ जको पार्वतारो रूप लीधो। हा। गणेश महाराज। हा। का क तो तू भी आचो भजन्याची हनु तोन म ई कुनी। एक लंबरे पर जो। बाई एक एक पॉइंट एक देख। हा। वो पॉइंटेन विचार करन केतो जो। हा। तो अब बाई तार लार पॉइंट काई छोड़ री छो लारे डगर के। अब विष्णु भगवान। हा। पार्वतारो अवतार लेरोच। हा। पछ विष्णु कन पहिला माटी छे तो माटी लिंग छे नी बा। हा रे। राइट कोनी? हा। भजनेम काई चमकेर लाजेरी वात छे। छे, छे। पछ माटी कन लिंग छ। हा। पार्वता कन जातानी पार्वतारो रूप ले मेलोच। हा। ओरो लिंग कत मेले आय। देख। इसको भजन कहते हैं, भजन। आहा, जीवड़ेती वजन। कोनी कच? हा। हा? हा। जना जकोण उंदाड़ भस्म्यान। हा। ओरो रूप लेतानी नचाई। हा। सुधा रूप लेतानी नचातानी। हा, हा। अन भस्म्यान भस्म कर नाकी। वाह। के रूपे माई? ए बाई रूपे माई। हा। लभ्या, डबडाला। हा। आन कोनी कच। हा। आन कसे को, आन भारी आचो हाल रो रे, वो गद, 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 गद हाल। अतरा जाडो छ ते गद, गद, मार गद। नु करतो आरोच नु। देख। हा। पण भोळा छ। ओर सारू कच। हा। खंडेरायाच्या लग्नाला बानुबावरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली। हे! हे, हे, नटली, नटली, नटली रे। नटली, दादा सवारी फुटली। नटली, दादा सवारी फुटली। खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली। हे, हे, नटली, नटली, सवारी फुटली। नटली, नटली, सवारी फुटली। हो, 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 हो। ए भिया। हा। जना जको बाई, हा, तोती मोट। हा। बाई कत कत मोट छ तोन कळरीच नी। देख नी। कळगीच नी आब। कळगी। आब कळगी ना, नु हलारो छी। हा। नहीं तो आंगड़ी नु हलारो तो। हा, कुकु बुडे तो जाजू कळतो जात नी। हा। ये बराबर लगच। तोन मालूम छे। केतानी जगोण। हा। मार भिना सोई छे तार। छे, छे। तोर कत कत तार का म मोटे काय कत कर मेली छु। हा। एवढी जगोण। भस्म्यान मारो, हा, मारो रूप लेन। हा। दैत्यान मारो, हा, तारो। मारो रूप लेन। हा। हा? हा। आन एवढी तो म्हणून देवलोक हरा रे ना बाई, हा, अवतार लेन तोर हरा मेली छ। आणि एवढी चिंगऱ्यान बी, हा, एवढी घोडो येन गेन घोडी येन बणाया जको बी तार रूपे। हा, जा, जा। केताणी कच। हा। ए रागडे मा पागडी पाडी चा। ए हावे बाई पागडी पाडी चा। ए स्वाती बाई पागडी पाडी चा। ए रागडे मा पागडी पाडी चा। ए हावे बाई पागडी पाडी चा। वा रे, वा रे। ए सासी बाई पागडी पाडी चा। ए हावरे, हावरे, हावरे गाई बाबा रागडे पागडी पाडी चा। वा, वा, वा। ए सासी बाई पागडी पाडी चा। भले, भले, भले। ए हावे बाई पागडी पाडी। ए रागडे मा पागडी पाडी चा। ए हावे बाई पागडी पाडी चा। वा, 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 वा। ए सासी बाई पागडी पाडी चा। ओ पागडी पारा मोती राणा काचा। वा, वा, वा। ए हावे बाई पागडी पाडी चा। ए सासी बाई पागडी पाडी चा। ए पागडी पारा मोती राणा काचा। ए हा बाई सासी राणा चा। ए सासी बाई पागडी पाडी चा। ओ बाबा रागडे मा सेलिया पाडो चा। वा रे, वा रे, वा रे, वा रे। ए हावे बाई सेलिया पाडो चा। वा, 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 वा। हा, सासी बाई सेलिया पाडो। ए खिसे बाद काई भरमेलो छी? काई भरमेलो छी? वा, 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 दडी। याडी काई भरमेलो है? दडी छ दडी। काई तो एक पिसा। अतरा पिसा? और पिसा लेन जारो तो नु फलाक भारत जारो छ काई। क्यों नी खुद लाग तो काई करिया? हा, हा, नाचे, नाचे। नाचे। केन कच, ए भेनाडू रे झुला रे मा लोवाडी पाडी जाय। ए हावे बाई लोवाडी पाडी जाय। ए साची बाई लोवाडी पाडी। ए भेनाडू रे झुला रे मा लोवाडी पाडी जाय। ए हावे बाई लोवाडी पाडी जाय। ए साची बाई लोवाडी पाडी जाय। ओ लोवाडी पारा घुंगाटो लागो ताय। अरे, अरे, अरे। ए हावे बाई घुंगाटो लागो ताय। हा, हा, हा। ए साची बाई घुंगाटो लागो। ए ओ लोवाडी पारा घुंगाटो लागो ताय। ए हावे बाई घुंगाटो लागो ताय। साची बाई घुंगाटो लागो ताय। अरे घुंगाटेरी काते तळा गाताय। ए हावे बाई काते तळा गाताय। ए साची बाई काते तळा गाताय। ए ओ घुंगाटेरी काते तळा गाताय। ए हावे बाई काते तळा गाताय। साची बाई काते तळा गाताय। ओ घुंगाटे मा काते तळा गाताय। ए हावे बाई काते तळा गाताय। हावे बाई। ए घुंगाटेरी काते तळा गाताय। ए हावे बाई काते तळा गाताय। ए साची बाई काते तळा गाताय। काई खासाई कमाली दोई तो। हा, तार आसरो आसरो हनु रचू। तार आसरे माई। अब कत घाले छी? खिसेम घालत। केदाणी आता आपणे भजन? हा, हरी करा। हरी करा का ढेर। हा। ए आडो लागो रथ, आडो बाजा देवा। आया देवा भोला। ए। आयो बराबर जारी। आयो एका जारे। आयो। ए भिडा लगी रातो आरा। वा, वा। भारताबाईर भजने खुश हेताणी हे बक्षीस आयच। गयाबाई किशन राठोड 51 रुपये, राणा लखनराव राठोड 51 रुपये, व्यंकटेश संतोष राठोड 51 रुपये, किरण संजय राठोड 21 रुपये, लक्ष्मण शंकरराव पवार 21 रुपये, पार्वती अनिल राठोड 21 रुपये, विशाल शिवाजी राठोड 21 रुपये, प्रणिता अनिल पवार 101 रुपये, मंडूबाई शिवाजी राठोड 101 रुपये, सचिन रावसाहेब पवार 51 रुपये, चंद्रकला मोतीराम चव्हाण नावापाटी 101 रुपये, प्राध्यापक बळीराम रूपसिंग राठोड गेवराई 151 रुपये, संगीता ओमकांत पवार गडचिरोली 51 रुपये, अनिल रामराव पवार 201 रुपये, प्रभाकर भुजंग राठोड 21 रुपये, ललिता प्रभाकर राठोड 21 रुपये, अर्जुन प्रभाकर राठोड 11 रुपये, भुजंग गंगाधर आडे 51 रुपये, मंडूबाई शिवाजी राठोड सीताराम तांडा 101 रुपये, बालासाहेब चंद्रू जाधव 51 रुपये, सुलूबाई गोविंद राठोड मालेवाडी 51 रुपये, अर्जुन रमेश राठोड खंडाळी तांडा 21 रुपये, संजय राठोड 21 रुपये खंडाळी तांडा, विष्णू रमेश राठोड 10 रुपये, राजू सेवा राठोड 51 रुपये, अमोल अरविंद राठोड 51 रुपये, अविनाश विनायकराव होटकर 51 रुपये, शामराव देवला राठोड 51 रुपये। धन्यवाद। हेलो। वा, विला। हा, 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 हा। सांभळो काई भजन? हा। नाच किदी नटी का रंगे मा भांग पायो रे। वा भाई वा। नाच रो कुळ सिकायो। चाल नाच किदी नटी का रंगे मा भांग पायो रे। वा भाई वा बेटा। नाच रो कुळ सिकायो रे। हो, नाच किदी नटी का रंगे मा भांग पायो रे। नाच रो कुण सिकायो या? कुण सिकायो? अतरी नाचेची तोन सिकायो कोण? सिकायो कोण? हा, हा, हा। गुरु केरी जेर नाम देवीदास रे ना। ए अज्ञानी पळो मिटा नाको आना। ए भिया माटी कतये ना ध्यान करा भेना। वा भाई वा। नाच किदी नटी का रंगे मा भांग पायो। वा ढोलकी मास्टर। हो। नाच किदी नटी का रंगे मा भांग पायो रे। हा। तोन नाच रो कुण सिकायो रे। उठी जना नाम केरो लिदी? हा, हा, हा। केरो लिदी। गुरु कुण छ? कुण छ? कुण छ गुरु? हा वा। जेन माटी कच। वा, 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 वा। जेन? माटी कच। माटी कच रे। हा वा। माटी ना। हा, हा। बाईरो रूप लेतू आवच। हा, हा, हा। पण तू एखादी माटी मनक्या रूप लेनी। हाव नी। भस्म्यासुरेन मारेन। हा। विष्णु भगवान अवतार लिदो। लिदो। कु? हा। माटीन, हा, बाई बणतू आवच। वा, वा, वा। पण एखादी माटीन मारनी, बाई माटी बणन तू। हाव नी। बाई मनक्या छेनी। हा वा। एखादी माटीन मारनी। अन पच मोठ होनी। पच मोठ होनी। हाव नी। मोठ होच काई? हा, हा। कारण यूट्यूब वाळेन विनंती छ। हा। यूट्यूब वाळेन म आप जतान केरो छू, हाई हमार भाग जर आवगो। हा। काईक वाते छोड दे, कट कर। हा वा। का? हा। जालना में गुन्हा दाखल है बेलो। हाय आव जाय हमार सारू। हा। कारण हमार गोर समाजेरो, लोहा तालुकारो, हमारो गोर समाजेरो कटमाळो। हा। ये जागे विजय वडत्या उपस्थित छ। हा। तरी म जीवेन अतरा लगाम लगाड रो छू की न बोलणू जको वाते न बोलणू कर। हा वा। कोनी का? हा। बाई कच। काई? छोरी कच नंबर लिदी कच। हावनी, हावनी, मस्त केला घेऊ। हा। छोरी? नंबर लिदी केलागो। केर कंती? हा, हा, हा। छोरा कंती। हा वा। कसेन? को? कसेन लिदी? तोन मालम छे काई कसेन लिदी? कसेन लिदी कनी? हा, हा, हा। हा? कोनी महाराज, आवळणू लागत, माटी छा आपण। का आवळणू लागत? हा, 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 म्हणून तर चान्स पण आपल्याला छेई थोडा आवळणू लागत। सांभळन? हा। एक हकीकत अस वेगी। कस वेगी? भजनेन प्रमाण चावच, भजनेन। हा, हा। लय चावच। हा, वा, वा, वा। हासो मेळ र। कसो? माळकरी मनक्या र। हा वा। माळकरी मनक्या र। माळकरी मनक्या। हा। वरवत जको। हा। आषाढी एकादशीर वारी र। र, र, र। आषाढी एकादशीर वारी र। भजनेन सांभळन ल। हा वा। आषाढी एकादशीर वारी र। हा। आणि वो टाइमेन केलागो जना चिकन गोन्यार साथ चालू। हा वनी। आषाढी एकादशीर वळा। हा। चिकन गोन्यार साथ चालू। चालू। हा। जना ससरो जावळो। हा वा। आणि बोडीन कच बेटा। हा, हा। ए बेटा। ए भारता। ए भारता। हा वा। म केलागो पंढरपुरेन जारो छू। हा वा। ये चार भेसी केलागो तार ऊपर जिम्मेदारी छ। छ, छ, छ। मार छोरा काई दूध काढेनी। हा वा। मार छोरा वो भेसीन वैरे नाकेनी। नाकेनी। तू छी। हा। तो ये भेसीन केलागो। हा। देखभाल कर। कर, कर। आणि एक काम कर केलागो, तोनही मालम छेनी। हा वा। म कूं जको वात सांभळ। सांभळ। अमन बेसे जायनी करन डोकरा काई किदो? हा वा। जाधव सर। हा। डोकरा काई किदो? काई किदो? बोडीन केलागो बेटा। हा। हा? हा। एवढीर कोठार माई केलागो भेसी छ। भेसी छ। एवढीर कोठार माई। हाल्या छ। हाल्या छ। हा वनी। अब हाल्या काई काम करच मालम छ का? हा वनी। हा? हा। ये बोडीन मालमच छेनी। हा वा। बेटा, हा। तू एक काम कर। हा, हा। हाई बकेट लेजो। लेजो, भेसीर दूध काढला के लागो। भेसीर दूध काढला। हावनी। पण ऊ कच मामा कू काढणू लागच। हा, हा। एक काम कर के लागो। हा वा। बकेटेम पाणी ले जाणू। ले जाणू। भेसीर पुटे थाप मारणू। मारणू। भेसीर पुटे प थाप मारणू। थाप मारणू। हा वा। अन दोई गोडेम बकेट लेणू के लागो। अन दूध काढणू। अन भेसीर के लागो। दूध काढणू के लागो। दूध काढणू। हा वा। जना केरी ती नी। हा। गुत्या मावू लागे छळीर वडेन। हा वा। हा। हा, हा, बरोबर। गावडीर के लागो काय काय वच। हा। हा। हा, हा। म शिशीम पकडच कच उंदूर गोमूत्र। हा वा। तमार काय वच। म कूचू नी हमारो काय काय वच कोण। हा वा। हा? हा। जना ई काय कीदी? काय कीदी? गोडेम बकेट पकड लीदी। हा वा। अन आतळे पकडन खेचे वाढ। केर? अरे भेसीर रे। हा वा। पळयन भुलागो कोटा। हा वा। केन? हा, भारतान। एवढी ती हाल्या? हा, एवढी ती भेसी। भेसी हेट जान बेसणू का? हावनी। ही बगर मातेर काय कीदी विलास भाऊ? काय कीदी? हाल्या हेट जान बेसगी। फुटो दो याते ती आव। अब हाल्यार पुटे थाप मारते बरोबर हाल्या चारी टांगे चित कीदो नु। उद्या गबरू। माटी मनक्यान काय डर छ रे? हावनी। ही काय कीदी, हाल्यार पुटे थाप मारी। मारी। आणि बकेट लेन हाल्या हेट बेसगी। बेसगी। येन कळू न क चार आचळे छ क दी, एक आचळ छ क। कळलो का ना? हावनी। जना ही काय कीदी? हा। हाल्यार एकच आचळ पकडून खेचली। फुट। मनगट दुखेला, हाल्या कसेन 50च वडेम दूध बीच। हाव। हा? हा? हा। हाल्यार आचळ पकडेवाळ लोक चालेनी। लोक चाले। करण। हा। देखन बकणू, देखन। बघे। चालतानी दे। वा भाई वा बेटा, बोल। आते नजरेती दे। वा मेरे भाई। ए महादेवेर मांगो रे। वा, वा। ए मांगे लागो फिरा, एकमेक देव देख करस कारा। वाटे चालतानी दे। वा भाई वा। जना शिवेर बीर। हा। जेर नाम पार्वती छ। वा, वा, वा। अन ऊ कुण मांगो? हा। भस्म्यासुर मांगो। हा, माटीर माटी मांगो। माटीर माटी मांगो। तारो काई काम छ हाई दे। तारो काम काई छ उदड़ा काणी? हावनी। तू काई कररी जको कनी? माटीरो काई केर लेणो? तोन माटीरो पार्ट तार सामू छेज नी नी। हम काई कर सकाच, हमेन रूप लेतो आवच, तोन लेतो आवच काई देखनी। हा। हा। तोन बाल बच्चा जणतो आवच, म बाल बच्चा माटी मनक्या कतरा जणा जको दकाळू छू। अरे बाप रे। चालतानी दे। चली जाय नार तो जाय मारी जान। एकमेक दूजो भाव किदे सन्मान। वाते घेरी मारा दे। बोल भाई बोल। ए बेटा। तारो कार्य तू दकाळ। हावनी। म हायनू कीधी। वा। म येन वत मारी। वा। वत मारी। हा वा। मारोच पार्ट हमारी बिली हमको मेव। अरे पण रम्या मांडलो कोणती नाचे ना? वो पिसा कमालो गोरपेक्षा ज्यादा। हावनी। साधा रम्या। रम्या। हा। खास काम किदो देख तू। हा, वा, वा। वन माटी कचरा। वर आधेच मतदान फोळे को देख तू। ये काय करच मालम छ का? हा। येंदूर, येंदूर काय काम छ मालम छ का? वा, वा, वा। हा? हा। यात्रा कच नी? हा। गणू, हा, हा। हाव नंबर लच। हा, हा। वो छोरी लिदी। लिदी। येंदूर काय काम छ कुकतो ना? क महाराज क। ये यूट्यूब वाळेन विनंती, सासी वाते मत नाके, साकास कत गो। हा, हा, अंकुश। बंगला गाड़ी, हाँ। खन के कंगना, वाह। सब दे देना, हाँ। उसको सजना, हाँ। आग लगी इसकी, हाँ। जोगन को, दिल मत देना मेरी सौतन को, दिल मत देना मेरी सौतन को। वाह, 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 वाह। काय केरोच भजन? हा, हा। बंगला गाड़ी, हाँ। खन के कंगना, वाह, वाह। सब दे देना, हाँ। उसको सजना। वाह, वाह, वाह। आग लगी उसकी, हाँ। जोगन को। हाँ, हाँ। ए भारत, मार सामू देख, मार नहीं। वाह, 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 वाह। येन मुचेवाळो कच, मर्द कच येन। मर्द कच, मार सामू देख, हेटमुंडी का घालेची? हा, वा। हेटमुंडी घाल मत। हा, हा। येन गनिया कच। वाह, वाह, वाह। कोनी का? हा, वा। हा? हा। जना ऊ के लागो। वाह, वाह, वाह। ऊ के लाग। हा। भगवान, हो। मन तो भस्म्या लेजारोच रे। हा, हा। मुद्दा पिसायला। हा। भस्म्या लेजारोच। हवा। अन मन तार कंती जायेर छेनी। हवा। बंगला जाय दे, गाडी जाय दे, धन जाय दे, संपत्ती चले जाय दे। हा, हा। सब दे दे। वा, वा, वा। पण म तार कंती हाल्याळ कोनी। कोनी। हा, हा। कुण केरीच? हा, हा। कुण केरीच? जोरेम बोल माईके मा। पार्वता। पार्वती केरीच। अरे तून म काई चीज छा? हा, हा, हा। तून म काई चीज छा? वा, वा, वा। जना ऊ केरेच। हा। रोहिणीरो रूप लेलदो। वा। मोहिनीरो रूप लेलदो। हा, हा। म नाचू जू नाच रे भस्म्यासूर। वा, वा।